कनाई फोन कीदो तो म दिकरे हूँ छू। हमनून महाराज केरे, महाराज मत कहे, दीदी तांडरी कर मेले छा, हमनून महाराज केर काई जरूरत छे। महाराज केन केणो, रामराव महाराजेन, सेवालाल महाराजेन। उनून महाराज करन करतो चालाचे भजे, उनून महाराज न केणो, काय तो सेती मोठे पापी हमच छा देश। हमनून काई केणो, भूताळेच। आता जमच खाता। महाराज गिराज कतो केन केणो, सत्य वणो ना। आणि शिवपुराण। हम काय अतरा वाचे जो कोनी कोनी। म तीने माई तीन वणा फेल छू जो कोनी माणस। हा, जको हम अतरा काई सारी छेनी। शिवपुराण म दसेक दसेक दिटो तो जो कोनी होटो कती ती भाग करन कतो। बिंदुक नामेरो ब्राह्मण, चुंचुलिया नामेरो बाई व्यक्ती, वो पाप कु किदे आणि शिवपुराण सांभळे तो उनरो पाप कु मुक्त व्हेयो। हनु कजेसे हिसाबे ती होते ती लागतो तो। कायम को हमार रामू साहेब पाळी तो बोलली तो ठीक छ, वरला लार हमनून जाओ केली तो जाय रो। पण शिव एकाएकी अवतार लेणु कारण कोनी वेतो, वत सत्य आणि असत्य काहीच कोनी वेतो। सत्य आणि असत्य काहीच कोनी वेतो। वता ये शिव आणि विष्णू तयार करे टाइम एक जागा तो चाहे, कुण जागा बनाय वेणो। पण मन भी अतरा काई मालूम छे, हा, वसंत द्या, मही नानक्या सो मन क्या। एक कळच एक कळेनी, अरे सारो करन केरो छू। आंधोळी धोळी पगडिया वाळो रे सेवकिया, गोरू रे सुमने। ए धोळी धोळी पगडिया वाळो रे सेवकिया, गोरू रे सुमने। वसंत महाराज केवळ सेवालालेरी बोले छे, पण पहिला सुरुवात एम बोलणं लागच। का वरो अन्न खाराज खामाचा। आणि ऊ छा केलं आपण समाज ओळखे नाही। नाही तो आपण कोईच कोनी पूछते। हम आणि ओ। आणि पाप देख, हम तो घण दुरेर छा। हा, बक्कळ दूरची याडी हमारो, घण दूर। घण दुरेती आयचा रामू। पाणी लागो तो जाग जाग लागो बा, परेशानी के ते मत लगा, भिजा जा मत काय। आयचा सौकास रामू कनेरो छ, देख बा, समाळ ले जाईस। तांडो कंच काय काय वेजाय तो वाटे पर ले जान मारे लग जाय, तम पहिला पातळे पातळे छा हम। तम पहिला भाट आले भजन करमेले जोडे लोक छो। एवढा एवढा कोळे मोत गोळा करना हिंडते ते हो। हा, ते हम भी जरा तमारी चमकणो लागच, का कतो सेकणा साखी सांभळी तो चमकणो लागच। करो सेम देखा, वो सरू कचा। अरे वाह। आता रे सरू हमारे। भगवंता शिव असत्य आणि सत्य आणि असत्य वेतो, जेमाई सत्य नामेरो एक बीजा बचो तो, वो बीजारे माई भगवान शिवेरो जन्म हो, पण एक मूर्तीर नाही पडो तो, जना ओना हात पग फुटे, जना पंचमुखी केरायो आणि भगवान सारी जीवे पर भस्म येतो कच, वतच कच वोर मातेम गंगा वेती, वतच कच वोर मातेम चंद्र वेते आणि तीन तीन नेत्र वेते। अरे वा। पण वतच कती घसलीदो, पाणी छेनी। काई छेनी। आणि वत पेदाज वेगो आणि घसलीदो कती। अरे वा वा। काई म्हणजे कारण वेणू नी होना। हाव ने, हाव ने। आणि वो काई पहिला पेदा येमेलो तो काई एक वणा प्रलय वेतो, ई प्रलय वेणू तो एक वणा कोनी। अरे वा। असे आठ वणा प्रलय वच, आठ वणा। शिव आयो रे जलमेना, कुण दीटो वेणु रे ओना। शिव आयो रे जलमेना। वाळो छू। मन कोई न कोई चाये केनी एक न्यारीन तयार किदो, आठ भुजावाळी वा आदिशक्तीन तयार करनाको। ये दोई जणा एकलेज वेगे, आपणु तो कोई न कोई चाये केन विचार किदो। किदो तो किदो, भगवान एक आनंदवन तयार किदो। वो आनंदवन केन कच, वो काशीन कच। वो आनंदवन तयार करतानी ओरे जमणे भुजान मतरो, उंदार भगवान विष्णुरो जलम हेगो। जना नारायण ओरो नाम पड़ो जना कच बा, नानेती म मोटो वेरो छू रे, मन काई कार्य देची, मन काई कार्य? जना भगवान विष्णु शंकर कच, वेंडो, तोन काई कार्य दूंनी रे केलागो। अतरा जी नानक्या छी तारो नाम पहिला स विष्णु रिये, लारती सेरो पालन करेवाळो तारो नाम विष्णु रिये। जो रे बेटा केलागो, तू तपेन बेस केनो, तपेन बेसारो, तपेन। बेटा पूछे लागो रे ओना। बेटा पूछे लागो रे ओना। 12 वरस भगवान तपेन बेसगो उंधार। ओरे सारी जीवेर पसीना, पसीना, पसीना चुएन लग। सारी जीवे माईती पाणी नितरतानी हेट सागर बणे लगो, सागर। सारी जीवे मारो पाणी नितरन सागर बणे लगो। जना अब तो काई करू केना जी घोर खान वो सागरेम सोए लगो, वो सागरेम। काई गलो वेलो रे ओना। भगवान 24 तत्व गल्लीदो, शास्त्र गल्लीदो, चार वेद गल्लीदो कछ। गल्लेतानी भगवान जकोणी वो क्षीर सागरेम सोगो उंधार। भगवानेरे सुटीर माईनी एक नाळदंड उठी कछ। नाळदंड म्हणजे कमलेरो फूल उठो, आठ पाकळरो फूल वेतो। भगवान शंकर सोचो, ई खाली फूल दरकू जारो ये। मन तो काईतरी करणो केनो ओरो आत्मा माईती कारण ओरे माई एक बेटान मेल्यायो, एक बेटान। ब्रह्म आयो रे जलमेना। काय पूछे लागो भगवान। ब्रह्म आयो रे जलमेना। काय पूछे लागो भगवान। कोई थंडीर माई थंडी मारो जो मार री काई वरसाळे। ये दाड़ भी कलियुगेर असे आवगे छ, कना प्रलय वच को मालम छेनी। हाव, हाव, हाव। का करन पूछो, पहिला थंडी 4 महिना उंदाळो, 4 महिना शियाळो, 4 महिना वरसाळो। अरे वा। वरसाळो भी असो आरो, जतरा दाड़ पाणी जान गमायचं ना, अतरा दाड़ हमाकन आताणी से मुंडे सुकागी। अरे वा, से कळे लगी हो। काई वनवास लोकुर माई भगवान भी देखरो त्रास। अरे जान। अजी एवढी तो कम छ काय को पाणी दाडी पडपडन वो पेर नाके ते हम। बस। से मुंडे बळगे का के तो भजन करीच पापी हेगेच के नाको भगवान। हा, ये बात काय के बराबर तू। वसंत महाराज। हा। मार मनच केलं रोज, ये के देवाळ तर हमनच के रोज काय को राम रे राम। तमुन अजी वट्ट केरे कोनी हम। तमने काय बोले का आमा? का करन का तमुन बोले तो पाप लागत। मारी याडी वो जमानो भी अतरा डेंजर दिख रहा है, इतनी कमत। घणा बदल गो याडी जमानो। सासू बोडी तो लढाईच बंद वेगीच घरे में। हा। का पूछो तो मोबाईल हाते माई लेल, बोडी वरून लागू करन, सासू वरून आंगळी हा रमाडू करो तो लढाई कती वेन चालली। हा, झगडो छे ते घणो शांत करना। घणो शांत करना को मोबाईल आईच ना ती याडी। हा। वो डोकरी भी अतरी हुशार है की तू डोकरा आवडी मोबाईल हात रमाडा ना, डोकरी वो डोकरा पर टांग रमाड री रा। हा, जमानो भी असो दिख रहा है, तो करा काई लोग। हाव कोनी काई रे भिया? आ फूल गुलाबेरो, फूले ती मोरारो बाग। ए झाया गुलाबेरो, फूले ती मोरारो बाग। हो, झाड गुलाबेरो फुले ती मोरारो छ। अहो, हिरा फुला बापून जरारो। जना भगवंता विचार कीदो, ब्रह्म एकलो बेटो तो वही पंचमुखी रो ब्रह्म र, चारी दिकेन दिखतो चार मुंडो वेगे, ऊपर दिखतो तो पंचमुखी ब्रह्म केरायन लगो आणि ब्रह्म सोचेन लगो। भगवानेर माया दायर माई पड मेलो तो कि मार याडी बाप कुण विये, म एकलो कती आयो, एकलो। मार याडी बाप तो कती विये, मार याडी बापेरो शोध करू केरो शोध। झाड नारळ नारळ मोरारो। झाड नारळेरो नारळ मोरारो छ। होई नारळ बापून फुटारो। होई नारळ बापून फुटारो। मा पहिला एक बार शिवाजी महाराजे जोडी येतो जाय तो दसरावेन, हमार कंडक्टर साहेब येतो, मंगडा पूछो ना ड्यूटी अंदर गोष्टी आताच भजन लगाडे पुरती एक से बढ़कर एक लोक छ। कसे सारू आई तांडो छ मत बाई। बाई वळे केणो मत मत कतो माटी पुट्ट जतलो। आणि आपण सरीकेन मटमाई करना करतो। आणि आपण सरीकेन मटमाई करलो घट। मतबाईचे तांडेर नामच। आणि लोक रे लगा घण शांत र। आणि लारती मारे कतो काय वरलो मारे की मन मालूम छे कोणा कुटा खान जामेलो चुम्मा। काय को रामू बी कनाई कनाई आयज कोण मारे कोणती काय को लोक घण साणी दिखारे। का कतो कन्ने रोज नी। हा, कोनी कोनी बराबर छ। एरे सारू, आज रात जसो तम लगाडियो, वसोच भजन विये तमारे कन। जना भगवान ब्रह्मा विचार करेन लगो कि मारी याडी बाप कत छ केन शोध करू केन नाळ दंडेन 100 योजन हेट येती जेन पकडन हेट उतररो हेट। ब्रह्म जारो रा ढूंढेन ब्रह्मा। ए ब्रह्मा जारो रा ढूंढेन। परेशान वेगो ब्रह्मा, घोर खायेन लगो घोर। कयो दन चलेगे बिदाना। 20 ती 15-20 मिनिटेरो टाइम रिये। भगवान शिव पुराण चालरो छ, जते लगा वतरा कळिये, वतराज बोल्या का करन का, हम कोई गण साणी कोनी भिया, एक हमारा बेट बेटार नाई, जतरा भगवान बुद्धि दिनो वतरा बोलते जाय वतरा।